राम, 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 राम। का करबे? सब झन ती जाओ, हम आधा सीसी के मारे ती जल्दी गेन दई। ए दे, विश्वकर्मा भगवान माड़े कि महूं आत रहेंव दई। ए दे नंदिया करा हंव, 10-12 झन टूरी मन एक झन टूरा ल भदा भद, भदा भद मारत रहय दई। मैं एक झन टूरा ल बला के पूछेंव, का गलती कर डरे रे बाबू, तें भदा भद मार खात हस? टूरा कथे, चावल में दूध डालने से खीर बनती है, लड़की के सैंडल खाने से तकदीर बनती है। का? वो हरे रोगहा तकदीर बनात हे, मार खात हे। हमर घर के पी ले त बने आरती पूजा नइ करतिस। ते का कहत हे, जय गणेश, जय गणेश, जय गणेश दउआ, 100 रुपया मध्यम ले, 50 रुपया पउआ नहे ले। ते जा तोर पउआ झपाय रे। का करबे? ए दे, महूं आधा सीसी हंव कहिके एक झन महाराज करा चल देंव दाई, हाथ ला बिचरवाहूं कहिके। महाराज कथे, सिरी सिरी 108 सिरी, कच्चा धनिया बंगाला मिरी, दू झन टूरा सन एक झन टूरी फिरी कहे ले तो दाई, हम फेर कते लाल फिरी कर डारबे, तइसने मरत हन अपन मारे दाई। का कर? एक झन कहत हे, दुनिया म सबले शांत जगह कहाँ हे कले बता? मैं कहत हंव, दुनिया म सबले शांत जगह के ठाने सेफ्टी के कहाँ हे? खुश रहो, चाहे चुप बैठे रहो। का करबे दई, ए दे, विश्वकर्मा माड़े आज कहिके अंगना लीप दूं कहिके दाऊ घर गोबर बर गेंव, त ओकर नौकर वा मोर गोबर बर झंझटत रहय। ए डोकरी, ते कोन होथस गोबर बिनइया का? जनो मन ओकर दाऊ गोबर हे तइसे। जनो मन ओ गोबर के तसमई बना खाही तइसे। अई, दीदी। अई, हाय, बने, बने वो। बने, बने वो, बने, बने। हाँ, हाँ। ते कइसे वा, आधा सीसी दिखथस या? पहिली बखत देखेंव त बने रहे 7 महीना पहिली। हाँ, हाँ, हाँ। त का मैं जबरन हो गेंव या? अई? अइसे गोठियाथस? ये काकर डाहर के तहूं नइ जाने, कोरोना ल पर पुखराज निषाद डाहर के आय वो। अई हाँ। का? मैं डर्रा गे रहेंव या, सरपा गुरुजी डहर के त नो हे कहिके। अई हाँ, ओकर नाव वाला ममा ससुर मान तो सरपा गुरुजी। अई ओकर नाव घला ले डारन दई। अई हाँ। त जय हाँ, गंगा मैया। गाड़ी खवा डार में तो रोना पार होते हैं। ते दे का हे, एला ए सेती बनाय पुखराज निषाद ला। अई, ओकर कइसे? का बोलेरो गाड़ी मोर घुमाही कहिके। अई, अई, अई। ओकरे डाखावा। बने करे वो। त ये दे, ये लइका ही तन रिकॉर्डिंग डांस करवाबो कहा। हाँ, हाँ। बने दई, बने वो। अई पाँव परत हों या। अई, अई, अई। ते कइसे माड़ी पाँव परथस या? अई? तोर आँखी नइ दिखे, आधा सीसी होत कहा तोर गोड़ ला मार डारहूँ। अई, आज माड़ी परत हस, काली पोटी पर देबे। अई, परन दिन मुड़ी परबे, ओकर बिहान दिन कोन जनी परबे त नइ परबे ते। ठिकाना नइ हे, तीजा के रहे या? तीजा के नाम मत ले, वो मोर करा। अई? हमर दाई घर ले बता। हाँ। नरवा सपट जाथे रोगहा। अई? हाँ, नरवा सपट जाथे ना, डोंगा चले न कहीं। हाँ। त हमर घर भाई पुरान हे, वो धोबनी वाला हे। हाँ, हाँ। दू ठन ट्रक के टीन हवा ल भर के लाय रहय। अई हाँ। एक ठन में दीदी चल दिही, एक ठन भांचा हा, एक ठन में अपन नहा कुकी के। हाँ, वाह। काला गोठियाबे दाई, पुरान हा गाड़ी में चढ़ गे हे बन। टायर में वो, हाँ, हाँ। दूसरे नहा के, अई। हमन महतारी बेटा बेन, बीच में नंदिया में आ, अई। वो हवा खुल के रोगहा। अई हाँ। टूरा बूड़े त मैं उफलों, मैं बूड़ों त टूरा उफले दाई। वो अतके जना ठन बड़ जबर गिंध हो लागे, टूरा चुप के भगा गे। अई। टूरा गिंध आगे दाई। डहरवा लाज लागथे। ते का करबे पहिली? नंदिया बूड़े रहन महतारी बेटा काला गोठियाबे। वो अतके जना ठन भैंसी आइस वो। अई। भैंसी के पूछी धर के लटपट नाकेन दाई। हाँ। अउ भैंसी के पूछी नइ रहतिस त हमर एक ठन लुगरा बर दूनों झन परान ह छूट जातिस। छूट जातिस। बोहा जातेन दाई। का करबे वो? ते करवा चौथ के उपास ल रहे? ते रहे से करवा चौथ के उपास ल? खबरदार ते करवा चौथ के नाम लेबे ते। अई त का हो गया? अई हमर आत्मा करू हो कितनी मंदहा बर हम करवा चौथ रहिबो या? अई? रात दिन आया पी पी के मारत हे तेकर बर। अई, हमला सती होना पसंद हे, फेर अइसन पति पसंद नइ हे दाई। ते रत्ना वाली बन जा वो। अई, हम रत्ना वाली बने ना, हमर घर के बाहुबली बने। ले बता। अई, कटप्पा हम नइ बोल सकन दाई, एको टप्पा। का करबे? ते रहे आती करवा चौथ ला। काला करवा चौथ के उपास काला वो, जब तक चंदा नइ देखे रहिबे बहिनी, तब तक एक गिलास पानी नइ पी सकस वो। हाँ। बड़ नियम धियम वो। बड़ नियम। ते साल में कइसनो करके रहेंव बहिनी, रहेंव, रहेंव। अई। ते का करबे, जे रोज पानी हे गिरत हे, हर साल चन्नी म देखन बहिनी, ते साल बादर बादर करत के झेंझरी म देखेन का करबे? हाँ, झेंझरी म वो। का वो? का करबे बहिनी, नियम ला करे लागथे वो। करे लागथे वो। तुंहर घर तो बड़ लुगरा म रहिया हे का हे, छोटकी? वाह, एक पिकअप। हई? एक पिकअप बार हमर घर छोटकी के लुगरा म रहिया। अई, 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 अई। हाँ, हमर घर के कथे सगा ह बार बार नइ आय, मैं कथों कुकरी ला दे, वो कुकरी ला दे। हमर घर के कुकरी कहाँ पूरी, बड़ जबरे बोकरा ला दिस। अई। मैं कहेंव, ले बकरी में भदा के ले मार। आई? कहाँ मारिस चक, नरी ल काट दिस। आई हाँ। हाँ, नरी ल काट दिस, बोकरा रोगहा उठिस त बिन मुड़ी भाग, डोकरी डहा भगा गे। आई, आई, आई। सगा मामू फरे चौरा म बइठे, बोकरा चुरही तहन खाबो कहिके। त काला खाही दई? कइसे भगा गे त? कइसे ते काला कबे, आलू अउ गोंदली ल मड़ाय दई। बने करे। अउ कनोजी दार ला मड़ाय। कनोजी गल के फेर दार ह निकले दई। आई। हमर घर के चार चौगड़ मन भदा भद मारिस त मोला बने लगिस वो। ले बता, कइसन तैं कथे, तइसन ताय वो, का करबे? का करबे? वो तो छोटे टूरा के बिहाव करे या छोटू के? वो तोतरा के? हाँ? 3 साल होगे कैंसिल होत रहो, कहाँ हा? हाँ, एक बेर के जानत हन दई। गोदरा मांगे, हाँ। उहाँ जा गोठिया दिस, हाँ। गोठिया मांगे, उहाँ जा गोठिया दिस, हाँ, हाँ। ते दे पहले कसम फेर रिश्ता जोड़वाएन। आई? मैं कथों देख रे, सियान मन ला घला समझा। टूरा मत गोठियाय ना, हाँ। गोठियाथे तहन टूरा के रिश्ता गए हो जाथे। हाँ। बरात ला धर के गिस हमर गा टूरा तोतरा। आई? हाँ, बरात ला धर के गिस, हाँ। मैं तिया समझा दे रहेंव, सियान मन मत गोठिया, मत गोठिया, कैंसिल करथे कि। हाँ, हाँ। हाँ, टूरा बरात ला धर के गिस, हाँ। मड़वा घर में टूरा भात ला खात रहे। हाँ। पूरा रोगहा टूरा मुसवा निंगत देखिस, रांधनी खोली डहा। आई। वाह, मुठवा निंगत, मुठवा निंगत, मुठवा निंगत कहि दिस। आई, आई, आई। बहू होई रही, तेला नहीं जानत पहिली, तोतरी की। आई। वो तोतरी निकल गे। हाँ। मुठवा ने ठुठू हे, ठुठू हे, ठुठू हे। तोर रोना ल पारो, जइसने कि तइसने आगे, चोरो बोरो। सब कैंसिल होगे, वो फेर। ओहो। का करबे बहिनी? हाँ, दुर्गा देखे ल गे का हे? काला दुर्गा देखबे, काला दुर्गा देखबे या। आई? हमर गा टूरा किस हो, इसने नवरात्रि बा। हाँ, हाँ। चल ना मम्मी दुर्गा देखबे, दुर्गा ले गेंव, मंच में ले गेंव दाई। बने करे। हाँ, ये दे देख रे दुर्गा देख। हाँ। दुनिया के लइका ह दुर्गा देखथे। हाँ। हमर रोगहा वहाँ राक्षस ला देखे, मोटुर मोटुर ले बता। आई, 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 आई। मैं कथों सबके लइका दुर्गा देखथे रे, हाँ। अउ ते राक्षस ला देखथे, वह काबर नहीं देखबो, काबर नहीं देखबो? आई। हमर पापा सब दिखथे का तोर खाटिया रे गा। आई, हाँ। गाँव भर मोर बेइज्जती कराबे रे ते हर। आई। निकाला करा देबे ते हर। हाँ, वो। कइसने बहिनी? ते तो ही कथस बहिनी, हमर घर टूरा इसने आ। हाँ, हाँ, हाँ। हमर घर टूरा बा, इंचे गणेश नहीं बनात रहे। हाँ, हाँ, हाँ। मम्मी गणेश देखे ल जाबो, गणेश देखे ल जाबो का, हमर घर टूरा। ले बता। ले गेंव। हाँ, हाँ। तो वो गणेश ला छोड़ के मुसवा ल देखे रोगहा। तो मुसवा का धरे बांधे हो? मैं कहा, काबर मुसवा ल देखथा तुम? हमर ममा असन दिखथे का? ले बता, धार मुख होई वो तोर भाई हते कर। मैं कहा, तुम छुछू असन दिखथे तोर ममा रोगहा खाता है, इसने भाई के बदनाम कर डारी दाई। अइसने वो। हाँ, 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 हाँ। का करबे, त इंटरव्यू मोतीलाल गे रहेंव वो। रायपुर या? हाँ। अई, तोला गे हे काय? हाँ। इंटरव्यू दिला, बड़े बड़े पूछे दाई उहाँ या। कइसे? हाँ, रामायण कांड में मोबाइल होतिस ते का होतिस, पहले बता। हाँ, हाँ। हाँ, कब के बात ला पूछे, मैं कथों बेकर रामायण कांड में मोबाइल होतिस, त रावण सीता ल चोरा के लेगे रिहिस। हाँ, दाई। सीता फोन नहीं कर डार दिस राम करा, हाँ। मैं लंका में हूँ कहिके हो। हाँ। काबर 14 साल के बनवास ला घूमत बैठे रहतिस, ले बता। ले बता। स्त्री और पुरुष में क्या अंतर है, का ले बता। बड़े बड़े बात ला पूछे। तो जानता रे? हाँ, मैं बता दे फट फट पढ़े। कइसे? स्त्री और पुरुष में क्या अंतर है? मैं कहता ओपन और क्लोज के हमें। आई, कइसे? कइसे ओपन और क्लोज का? लड़का जात मन एती ओती घूमत ओपन होगे, लड़की जात भीतरी में रांधत खुश रहे, क्लोज होगे। कही हाँ। कौन से मछली जो तौरता नहीं, का ले बता? आई, सब मछली तौरथे। ते मछली नहीं तौरत होही हो। आई। हमू केवटिन के जात के पता दे, पूंजी है, थोड़े तौरही। आई, हाँ। वो तो रेंग दे पहले ले। हाँ। तइसने वो। हाँ, वो का करबे बहिनी? तेकर सेती तीजा में आथन जाथन बहिनी। तेकरे सेती कथे बहिनी। हाँ। आई बछर में एक दिन आथे रे तीजा, अउ चुरुस ले बाजे करेला के बीजा, अउ रात भर मसके हन करू करू भात, अउ दिन भर उपास रहे नारी के जात, अउ थूके थूक मा बरा चुरे, लार मा सुहारी, अउ लटपट चबावत हे वो दाई, ए रोगही मुखारी, अउ पहिरे हे मइके के नवा नवा लुगरा, अउ तीजा के लुगरा बर कर डारे झगरा। अई महंगाई के चूल्हा चढ़ गे तेलाई, अई महंगाई के चूल्हा चढ़ गे तेलाई, अउ झेंझरी के रोटी ला खा दिस बिलाई। अब जीबो का मरबो अब जाने भगवान, अउ इही दिन के आवत ले व्याकुल हे परान। अई बछर के बीते ले आबे रे तीजा, अई बछर के बीते ले आबे रे तीजा, अउ बने रहे दाई दीदी भाई भतीजा, अउ मया के भुइयां अउ मया के छांव, अउ फेरे जनम लेके खलारी में आंव। अउ फेरे जनम लेके खलारी में आंव।